बेटी। हाँ। रोटी बना दे दो, मन्ने भूख लाग रही थी। तो माँ, इब कड़े तो रोटी बनाऊँ, नहा ली मैं। खामखा गर्मी में फेर पसीने आओगे, अपने बस की कोनी इब। बेटी, वो तो कोई बात ना, रोटी तो नहा के बनाया करे। पर माँ, मैं ना बनाया करूँ, सवेरे उठ के नहा ली हूँ, फिर रोटी बना दी, दोबारा नहाई हूँ, पसीना पसीना हो जाऊँ जाता है। ठीक सै। फिर तिबारा नहाऊंगी। ले, कोई बात ना बेटी, मैं बना लूंगी, तो थोड़ी बहुत चालन लग गई। हाँ, बस तो बना लो, खड़े खड़े बनानी है, दो रोटी सेकनी, आटा लाग रहा है, फ्रिज में धरया। ठीक सै बेटी। और मेरी बात सुन माँ, मेरे तो आगे तो काम की ना कहा कर, मन्ने जो काम दिखा ना घर का, जो मेरे बस का रहे, वो मैं खुद कर लिया करूँ। ठीक सै बेटा। ठीक सै बेटा। कोई बात नहीं। हाँ, बना ले, खा ले। बेटी, कर लूंगी। माखी लागै सै, क्याहें का लखण कोनी बेकार ने, हैं? इतनी ढिंड। ए, पाणी घूंट ल्या सके, 2 घंटे हो गए, तने सुना कोनी? सुन गई थी माँ, मैं भी काम। फिर के करे थी तो? वो काम लाग रही थी माँ। के करे थी तू? वो लत्ते से वो पड़े, कासण सुन तो माखी लाग रही है, आज पाणी में भी। तने नू कोनी दिखे इसका मां माखी पड़ी सै? माँ, किमे ना पड़ा था ये। माखी सै इसका मैं। फिर और ला दूंगी माँ कोई। और ला दूंगी। अरे ये पीसणा कौन करेगा? के खागी, तेरे बाप के हाड खागी तड़के? तो माँ, करण लाग रही धीरे धीरे, एक काम तो एक एक करके होगा, नू थोड़ी। सारा पड़्या है, सबरन माल के पाल लेंगे, सबरन भूखे बैठांगे, कनागत भी काटने सै। तो माँ, इब झाड़ू काढ के पोछा मारण लाग रही थी, फिर रोटी आटी बना के। कौन पर करेगी? सिर पर खड़ी होके बोल रहा सै। तेरी माँ ने यह लखण दिया था के? तो माँ, मैं किसा भी बोलूँ, जो थम कहण लाग रहे, उसे की तो जवाब देण लाग रही हूँ। मेरे तो जवाब देने की तो जरूरत कोनी तने, ठीक है? पीसणा कर ले, लत्ते धो ले, ये भांडे मांज ले, अर मन्ने बैठी पागी ना, देह पे खाल नहीं छोड़ूंगी, पहला बता दी सै। मेरा नाम वीरमती सै। तो माँ, बैठती तो हूँ भी कोन्या, क्योंकि घर में काम भी इतने हो जाए बैठण। फिर तेरे हाथां में के कीड़े पड़ गए? चल क्या कोनी है नुआ थे। तो माँ, करण तो लाग रही हूँ, जिसा मेरे पै होण लाग रहा है, उसा तो काम करूँ ही हूँ मैं। हे भगवान, के कहूँ मैं इसने? आगे तै नू ना चल जाओ, काम कर ले, ठीक है? पाणी मैं आप पी लूंगी उठ के। मैं ल्या दूंगी माँ, वो चाय बनानी थी। हाँ, तू तो जरूर प्या देगी। कदे तो उसमें चीनी घणी गेर दे सै, कदे उसमें पत्ती कोनी गेरा, का जमाए काली बना ल्याओगी। तो माँ, जो काम ना करना हो तो थम बता दिया करो। क्यों, तेरी माँ ने कोनी सिखाया? घर घर हांडी थी के? इतनी पढ़ भी कोनी रही। माँ, जिसा मेरी माँ ने सिखा रखा उसा काम करने तो। अरे कूलर में कीड़े चाले सै ना, ये कूलर धोया, पाणी घाल दे इसमें धो के ने। तो थारा बेटा ने बोला मैं घाल दूंगा। हाँ, दो चार डेंगू इसका मैं बड़ के मार खा जाएंगे ने, हमने जान तो मार दिए। आई बेटा री, उस खोर में सै, उसमें कीड़े चालण लाग रहे, नरा पाणी पड़्या, होडड़ कीड़े चालण उसमें। माँ, कल तो धो के आई थी उसने खोर ने, और सानी ने मैं छात पर गेर आई थी, सुखा आई थी, वा सूख गई होगी तो तार के गेर आऊंगी। है, ठाणा में नुक्का नु गोबर पड़ा है, भारी सै वा पड़ी सै। माँ, ठाण तो बाहर आई थी मैं। हे भगवान, इसा बालक तो किसे ने भी ना दियो। सबका पड़ोस में बहू आ रही सै, नु आरता हाथ आ रहे सै काम का, पर म्हारी नहीं। तो माँ, पड़ोसियां की बहू करण ला रही काम, तो मैं ठाली बैठू हूँ, काम तो मैं भी करूँ हूँ। काम में तो करे तो सारे ने, रोला कोनी होई हो। माँ, दूसरे की थाली में घी घणा ही लग गया करे, कि दूसरे की बहू काम करे ना, वो दिख जा, और मैं रात दिन लागी रहूँ काम का, वो कोनी दिखता थमने। देखे वा बहू सै ना पड़ोसियां के, वा प्रीति, जे का भी करे सै, कपास भी चुगे सै, घर में रोटी भी पोवे सै, सारा पोछा झाड़ू भी करे सै, उसका बारणा देख, तिल पड़े पावे, और तेरे बारणा के कुत्ते हागे सै। तो माँ, उसकी सासू गैल काम करवावे है, तो थम भी करवा दिया करो। हाँ, उसकी सासू कित गैल करावे सै? उसकी सासू करावे सै गैल। तेरा मतलब यो सै के मैं घिसड़ू सार है? तने माथे के चेड़ लिवाड़ बैठ जा। और चल जा, एक घूंट चा बना, बना दे, नीचे पर जा, आप बना के पी लूं, तेरे हाथ की पी के भी राजी कोनी मैं। वो डॉक्टर ने नू कह रहा कि हांडण ना दिए, और तू डग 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 सबरे लगड़ा सामने बड़े सै। शब्द सुन के आई हूँ बड़ी बार। 15 दिन शब्द ना सुनेगी तो क्या हो जाएगा? तो क्या लाठी लेके गई थी, पैर पर चोट ना आए। ना होवे। ये हो गया। ये हो गया, आ गया। गेल ठीक पड़ा रहूं भाई, जो प्लास्टर करवाया था, हैं? डॉक्टर ने उदाहरण ना दियो, ने खाट पर पड़ी रहने दियो। कोई दिक्कत नहीं, डॉक्टर ने हौला हौला है। ज्यादा हौला हौला। हाँ। मंदिर लो पड़ा क्या, कितनी दूर जा? हाँ, खुलदा रहेगा थोड़ा, जमा एक जा पड़े तो जाम हो जा, सुन। हाँ, ठीक है भाई, तू इससे कन बेटा, मेरी थोड़ी सुनेगा। बाबू, मैं तेरा भी बेटा हूँ। 3000 रुपये लाग गया हूँ और फिर और लागेंगे। जायज बात का साथी हूँ, नाजायज बात का साथी ना हूँ। ठीक सै। थोड़ी सारी बात ना माँ। हाँ। तू बता, बहू सेवा पानी ठीक करे सै? हाँ भाई, खूब करे सै सारा काम बढ़िया, सेवा भी करे सै। न्यू ही है, कोई कहा सुनी, कोई लड़की बात को ना भाई, उल्टा सीधा। ना, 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 मतलब ही कोनी, वो जबान कोनी भाई। न्यू तो लाग थी मन्ने, मैं काम तो करे लेगी। अरे बात तो बेटा म्हारा मोड़ा कोनी कहेड़ा, आगा आगा करे सै। अर कर भी देगी तो वा ही करेगी भाई, एक बार ना करेगी तो दोबारा करेगी। यार, मेरा बूझना फर्ज है माँ। ना भाई, म्हारे ताईं तो पाणी का गिलास भी ना उठाण दे। बर्तन भी आड़े ते ठावै सै, आड़े देगी जा है रोटी पाणी, कोई चिंता कोनी हमने। अर मैं न्यू कहूँ थी, तेरे मामा वाली छोरी ने बुला ल्यां, मेरे तो रह जाएगी, किमे करे जाएगी भाभी गेला काम। मेरे तो लाग रही सै बाहर भीतर। छुट्टी पड़ रही है उसकी? छुट्टी पड़ रही सै। बुला ले, छुट्टी पड़ रही है। और के, प्रिया का भी जी लाग्या रहेगा। हाँ, सही है, बोल बतला लेगी। किमे ल्याणा हो, ले ये और ठेसवा हो जाएगा, बालक न्यू है, घर ना आया पाछे किमे न किमे करेगी भाई। हाँ, सही बात है। और छुट्टी पड़ रही है, और बुआ के माम्या के जाया करें बालक। छुट्टियां में जाया करे और कौन। तू भी तो भाज भाज के जाया करता तेरे माम्या के। मैं तो पिट पिट जाया था बाबू, रहने दे तू। तेरे बाबू तो कहा था, मैं फोन कर दूं, आ जाएगी। मखा आ जाएगी कोनी, कुलदीप का गेड़ा वो तो छोड़, तो मामा ले आऊंगा, इसकी बात सुन ले बाबू की। देख ले। न्यू तू भी जाता मामा, किस तरह जाता बताइए? चार बार कुट्या था, भेजूं तन्ने मामा के, भेजूं तन्ने मामा के। हाँ भाई, थोड़ा बहुत धमका दिया तो के जुल्म कर दिया, और उसके बाद भी तू जाया करता, मान्या थोड़ी करता मेरी। अरे बाबू, रहने दे, क्यों याद दुआओ? पाणी वाली पाइप ठाठा मारया था, भेजूं तन्ने, पिट कुट के जाणा भी को जाणा सै। चल, पुराणी बातां सारियां छोड़, इब खेत में के बोआ होगा, मक्का बोआ होगा, ज्वार बोआ होगा? खेत में बोआ केसर। केसर बोआ होगा। इसी बात करा बाबू, तन्ने ना बेरा के बोएगा। अरे मैं न्यू कहूँ, मंडी में गेरण आली यार अलग बुआ ले बेटा, हैं, और अपने डांगर खातर अलग बुआ ले। तो बूझेगी वो तो, अलग अलग बुआगी, कट्ठी तो भी ना बुआ। मैं बूझूं हूँ ना, वो तो बीज ल्याऊंगा ना, तो क्या ल्याऊं? किमे जवार का लियाओ। हैं। ठीक सै, किमे बरसम का लियाओ। मक्का बुआ लेंगे थोड़ी। मक्का ठीक रहेगी, पाणी भी घणा कोनी मांगे और बढ़िया है, मंडी में गेरेगी किमे, बात से आ जाएंगी बाग। मक्का? हाँ। देख ले, थारी सलाह है, अगर मक्का ठीक लागे तो मक्का। और के, ठीक सै ना? ये तो सदा बोंदे आए हैं भाई, बस समझो। अरे इसने एक बार है ना, उन्होंने भी कही थी डॉक्टर ने, 5-7 दिन पाछे एक बार दिखा जियो। जात कोनी अगली, तड़के जा क्यों ना, लेके कौन जाओ बाबू, तू या बात क्यों कहे? भाई, वो कटर सा ले रहा है, उसको काटेगा, अगर आए काट दे। ए माँ, किमे कोन काटो, पां कोन काटा, प्लास्टर काटा, इबे कोन काटा रो, इबे चेक करेगा, दांव जुड़ गया कि नहीं। हाँ, तेरे पैर में सोना लिकड़ेगा जब काटेगा वो, किसी बात करे है? उल्टा भी जुड़ सके वो। हैं? चेक करा लेना चाहिए एक बार। हाँ, तो एक्सरे करवाना पड़ेगा भाई। एक बार दोबारा ले जाइए। ले जा हम। ठीक। चल पड़ेगी। मैं ना जाऊँ तेरे गैल कुलदीप, जा। देखा, मन्ने बेरा था। माँ, न्यू ना करया कर, एक तो बाबू लेके ना जाता ना, मसां राजी हुआ है, फिर तू बाजी मार दे है। ना भाई, मैं कोन जाएगी। अरे जलेबी खुआ ल्याऊंगा, मोटी मोटी वो उसकी। अरे तो गड़बड़ कर दी बाबू, पानी पतासे। बुआरी खा गई। हाँ, माँ के पानी सदा खांदी आई हो, मूलचंद की सी मोटी जलेबी। हैं, इब छोरा के क्यों झूठ बोले है? पानी पतासे फेवरेट है माँ के, पानी पतासे खुआ दियो। खा लेगी पानी पतासे, ठीक सै। बीकानेर वाला। बीकानेर तक घाट डटे कोनी। 10 के दो देगा और डटे कोनी उससे घाट तो। कोई ना, खुआ दिए, कौन से रोज रोज खावा। चल ठीक सै, कोई ना। बढ़िया की बात बता भी ना दी, तन्ने पहले बता दी हूँ। हाँ। जिस दिन बता दी ना, उस दिन अपने गुदड़े बाहर पाओ। बाहर पाओगे। अब न्यू ना बता दियो, बढ़िया की तरफ से टूटा है पैर। हाँ। सुन। ठीक सै। बता, बाल बाके माँ तेल आड़े धर गी यार, मैं टोंदी हांडूं, फिर मेरा नाम लगा दे। ना, एक बात बता मन्ने, सुधरे कोन्या के? के जरूरत लाग रही थी माँ के बाल लड़ान की? मन्ने के कह काम कोन्या कर सकती तू? तो काम करने तो लाग रही थी माँ, तो मन्ने के कह दिया? काम कराओ तो माँ मेरे तै कोन्या कवाओ, ठीक है? आगे बोलने की क्या जरूरत है तेरे? तो ये सीधे जवाब भी ना दूं के? दवाऊं तन्ने जवाब। जितना काम होना है, उतना काम करया कर इस घर में। फालतू जबान लड़ाने की जरूरत ना है। घर का काम भी करूं, थारे पे पिटूं भी, और सुनूं भी, गाली भी मैं ही खाऊं। मैं तो जान तै मार दूंगा। ठीक, आई बात समझ में? पिटूं भी मैं, काम भी मैं करूं, और कौन करेगा काम? नौकरानी लाऊं घर में, काम करण खातर आ रही होगी। तो काम करण लाग रही थी फिर मैं। जब काम ने सुथरी ढाल करे ने, तो न्यू कोन चिल्लावै माँ, तू करी मेरे पे चिल्लाण लाग रही थी। के बात? तन्ने न्यू बेरा अक माँ खेत में तै आई है, अक आते ही साथ चाह चाहिए। तो चाह भी बनाऊं थी मैं, चाह चढ़ा दी थी, पानी का गिलास पकड़ाया था मन्ने। फिर माँ बोली, "इसमें मक्खी पड़ रही है," अर किम्मे ना पड़ रहा था, वो गिलास बगा के मारा खामखा ने, बात बढ़ाण की मारी। अच्छा, इसका मतलब माँ झूठ बोले है और तू साची बोले है। माखी पड़ रही होगी जब तो कही होगी उसमें। तो कोई बात कोनी, दोबारा भी तो गिलास में मंगवा सके थी, ये बगाना जरूरी हो जा के? ये बात तन्ने पहला कोन दिखे थी कि इसमें माखी पड़ रही है? और मैं क्यों कोडवर पिसवाओगी? वो पीसना कर दिया मन्ने, मशीन कोन्या, मैं भी इंसान हूँ। खेत में तो कोनी ले जांदे तने, घर का भी ना हुंदा तेरे? घर का थोड़ा काम ना होता? फिर? हमने माँ बेटा ने दिखता कोना मेरा काम है। मैं न्यू कहूँ, ये जबान ना नीची कर ले, ठीक है? ना तो कैंची गैल काट दूंगा इसने। कदे न्यू सोचती हो। इब कती ये चेपी लगा ल्यूं, उल्टे जवाब भी ना दूं। पकड़ा के झोला और घर कानी चालती। हाँ, तो फिर कर दे ना चालती, मेरा भी पांडा छूट जाएगा फिर। बोलण तै कोना डटे, बोलण तै कोना डटे। वा घर क्यां की इज्जत बच रही है तेरे की, क्यों उड़वावै उसने? सुधर जा, चुप हो जा, ना तो 1 मिनट नहीं लागेगी, घरां बैठा दूंगा। कदे न्यू सोचती हो, जाके न पाणी घाल दे, नहाऊंगा, फिर खेत में जाणा है। जबान लड़ावै है। सुनीता। हाँ, तो ये के करे? किमे ना, ये माँ ने कही थी, ये सारी लाकड़ी ना ऊपर छात पर चढ़ा दे, तो ये ऊपर गेर के आऊँ थी। तेरा निशान, के बात होगी? ये तो तेरे देवर ने मारे। क्यों है? क्यां तै मारे? सारा दिन तू डांगरां की ढाल काम लागी रही इन घर में। यही तो गलती है कि मैं घर का काम करूँ हूँ, इनके स्यामी ना बोलती, घर तै बाहर बगा के ना आती। तो फिर मारे किस बात पे, वा ए तो बूझूं हूँ। ना तू स्यामी बोलती, सारे घर का काम टेम पे करा है, सासू की खाट पे बैठी की सेवा करण लाग रही है, फिर गलती कित कर दी? बस माँ 24 घंटा लड़ाई करे जावै है खामखा, और बस सिखा दे अपने बेटे ने, और उसकी सिखाइयां माँ के बस हाथ ठा दे है। फिर तू इतनी क्यों चुप खड़ी रह बेबे? तो के बराबर बोल्या कर। बराबर बोल के हो जाएगा के? लड़ाई ही होणी है, तो इसमें चुप में ही भलाई है बस। बताऊं सुनीता? स्यामी बोलूंगी। ये सासराले होवें इसे हैं, और सासू तो महा निकम्मी, उसका तो थूक भी हथेली पै ओट लेगी ना, तो भी वा शान ना माने। जीजी, मेरी सासू तो तड़ा तड़ा, या तो किमे फालतू ही हो रही है। मैं बताऊं, सारी सासू एक सी हो है, बस बहू ने थोड़ा देख के चालना पड़े है। तन्ने बेबे आंदे ए सिर पर बिठा ली, आंदे ए लाग गी नौकरां की ढाल इनका आगे पीछे काम करण ने। शुरू तै संभल के चालना था तन्ने, समझी? बात है, घर क्यां ने सिखाया तो कोनी उल्टा बोलना। घर क्यां ने तो ये संस्कार दे राखे थे ना कि घर का काम करिए, सासू के स्यामी मत बोलिए कदे। फिर तेरे में भी बुद्धि ना थी के? तो कम तै कम इनका थोड़ा बहुत रंग देख के अपना रंग बदल्या हो कम तने। मेरे पै कोनी बोल्या जा जीजी, न्यू बता इब। इब के करूं? इब वाए बाकी रह रही, बस काम करे जाओ, डांगरां की ढाल पिटे जाओ बस। हाँ, के करूं, के करूं बस। बता, शर्म ना आई थोड़ी बहुत भी? और जब तेरे तै ना बोल्या जाता, तो अपने माँ बाबू धोरै फोन तो कर कम तै कम, इब उन्हें दिखा तो सही तेरी हालत। इब कह, थमने तो बढ़िया शिक्षा दे के भेजी थी ना, फिर ये सै कोन्या उस शिक्षा के लायक। मैं न्यू सोचूं हूँ कि उन्हें टेंशन दी खामखा ने, मैं तो टेंशन में रहूँ हूँ, मेरी चिंता करके वो और दुखी हो जाएंगे। तू तेरी सासू तै बूझ ले, चाहवे के मैं करूँ बात? ना, रहण दिए, नहीं तो न्यू कह देगी, बाहर भी जाके बात बताण लागी। न्यू कह दे बेशरम, फिर तू ये जो लक्षण करण लाग रही है, ये के बाहर एक दिन बेरा ना पाटेंगे? बेरा जीजी, सब ने बेरा इसका। कोई ना, मैं तो दो घड़ी बतलाण आई थी, तन्ने और दिमाग में टेंशन कर दी। कर ले काम। कर लेगी ये सारी फट्टी, ले जाई ना जावे, 1 घंटा हो गया लागी ने पैड़ा में, पैर दुखण लाग गए। और इब ना गेरूंगी तो फिर वाई पेटला बैठा बाहर। वो किमे ना करे, सारा काम मन्ने ही करना पड़े है। फिर ला ले उस बूढ़ली ने, के टूट गे इब्बे उसके? या बात कहती है ना तो सिर पै आवे है, अब तो मेरे पे काम करवाओगी। कोई ना बेबे, कर ले, लाग जा। चाय बना दी। ना, ना, तेरा और काम ठीक है, तू कर ले, फिर पी लूंगी ना, कर ले। आजा बुआ। आ गई बेटा। ले बैग मन्ने दे दे ना। ले बेटा। बुआ। हाँ बेटा। धोखो। खुश रह बेटा। ठीक। दम तो खा दे, हाँ, मैं धोखो ठीक पादा ब्याह ना बहू। कोई बात कोनी, ना, ना, रहने दे, ये बोली गया टाइम पापू दाबण का। खान रोटी सा किमे दे कोन बुआ, गोड्डा का गिरीस खत्म हो रहा, खड़ा खान में तेरा खाते खड़ भी हुआ दूं। के बात बेटा? रोटी परांठे सब छोड़ा है। डांगरां के काम आया करो, इंसानां का कोनी आओ। के खाना ना किमे दे, रोटी सब्जी सब खाऊं, दूध पियो। और बुआ ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं। डटोगे दो चार दिन? हाँ, तो डटूंगी बेटा। बस, बस, ना, बीच में नहीं, आजा बुआ का ना, बीच में ना। ये बुआ ना डटोगे। था चोखा। ये बुआ उल्टे भेजण के काम से। ज्ञान है। हाँ भाई। कई दिन भाई, ये तो कल। हाँ भाई, टाइम में कोन लागे, आज भी कुलदीप चल्या गया, बोला बुआ चाल दो चार दिन। रसोई में तो पंखा चालने ना रहा, मेरे पर ना बने इतनी गर्मी में चा, थम ए बना दियो बुआ खातर। कोई ना बेटी, मैं बना दूंगी। के बात? पंखा चाले जब चा बनेगी के? तन्ने बेरा सै आजकल के बालकां का कोनी गर्मी सहन होवे। ए बेबे, आज की बात कोनी, चाहे बिजली हो चाहे ना हो, इन्हें तो ये ड्रामे करने सैं, किमे फंड कोनी इसका। किसी बात करो हो? पानी गिलास भी कोन ठाई ले गया। रहन दे, रोजे करे। क्यों? डर लागे तने? हैं? डर की बात कोनी। खामखा की तू इसकी बड़ाई करण लाग रही। बिना बात का कलेश नहीं करया कर घर में, आप कर ले भी चाल रहा है हमारे। तो भाभी कड़े चाल रहे हैं, गोड्यां में थारे दर्द, पां थारे टूट रहा है, बता। बेबे, हैं? ए, और कोई हो ना, तो मैं बताऊं भी कोनी। ये बाण तै के छुपाऊं, तू चार पांच दिन रुक के देख। पैर टूट रहा है ना? हाँ। लेकिन उस लुगाई की कति शर्म कोनी। अभी तेरी सासू का पैर टूट रहा है, सारा काम घर का या करे है। मैं तो कहणा कोनी चाहूँ, इसके बेरा ना दिमाग में के को। बढ़िया थारी, पर सीख ल्यो, के बोल्या करै लुगाई। लखण ए कोनी बोलण का। तो भाभी इतनी क्यों दबै सै, के बात है? नणद दबदी कोनी, लोग तो न्यू सोचैं म्हारा कद घर खराब होवै, लोगां नै सुणा द्यूं बोल के। ना, सुणा तो कोनी द्यो, फिर समझाओ इन्नै। न्यू तो देखै बुआ आ रही सै, चाह का थारे तै ऑर्डर देगी वा। किसी बात करो, समझी समझी, हाँ, समझाण की जरूरत ए कोनी। अच्छा। जी करेगा तो कर लेगी, ना टाल कर देगी। हाँ, यो भी कोई तरीका है? कै साल हो गए ब्याह नै बता, हैं? समझ हाँ पापकी। तो ये तो न्यू सोचनी चाहिए भाई। कोई ना नणद, जोर तै ना बोलै। ले भाई, मैं तो टाल कर दूंगी, मैं तो दो चार दिन। आपके ठीक आ रही है ना बहू? जमा सेवा करां भाई भाभी। तेरी सेवा हो सै ना, वा तू न्यू सोच ले, तेरी भाभी की हो सै। हाँ भाभी, न्यू तो के सोच लिया। मेरे कोई गिला शिकवा कोनी, ना मैं उलाहणा देंदी कि मेरी बहू कोनी करदी काम। सारा करै, तड़कै उठ के दाब दे सारा काम, छोटा मोटा मैं कर ल्यूं सूं। ना भाभी, और मेरे तो या बात पसंद कोनी आई थारी। कोई ना। नहीं, न्यू कहो है ना, ठीक सै ले। फिर के बात ना, ले मैं दो पड़िये दूध के घाल के ल्या द्यूं, के करेगी चा का? ना, रहण दे, मैं तो ना, कढ़ोणी आला दूध। दो। मन्नै बेरा कढ़ोणी आला पिया करो आप। अरे भाभी, क्यों दुखी हो? रहण दे, पाँव में दर्द सै। कि मैं कोनी, इस तरह मैं बोझ कोनी धरदी। और ग्याला ठीक सै? हाँ, ठीक सै भाभी, तम? जमा बढ़िया, मौज में, मालिक की दया सै। अच्छा, बालक की नजर। ओ रे, हाँ, हाँ, खुश रह बेटा। ठीक सै बुआ? हाँ, मैं ठीक सूं। राम राम बेटी, दया रहनी चाहिए। और तू ठीक सै? हाँ, मैं भी ठीक सूं बुआ जी। कद आई? बेटा, आज ही आई थी सवेरे। अच्छा। काल कुलदीप गया था और ले आया। सही करया बुआ जी, रुकोगी फिर? हाँ, रुकूंगी दो चार दिन। सही है। हाँ। दो चार दिन उड़ै रुकोगी, दो चार दिन म्हारै भी। हाँ, आड़ै भी आ जाऊंगी। के बात छोड़ो, मेरे थारै में के फर्क सै बता? हाँ, या तो रुक जाएगी। और तेरी सासू तू न्यू कोनी देखै, ताई का पैर टूट रहा, कुएं जाके कोनी देखा अगली। ए बाहर लिकड़न का तो घणा जी करै बिमला, लेकिन या काम मैं कोनी करै किमे भी, ना इसतै काम बड़ मा आवै, सुर सुर करी जाई, के करूं मैं? इब उरै खड़ी रहगी के? चाय घूंट बणा ल्या। हाँ माँ, बणाऊंगी, चाय तो बणाऊंगी। मैं सोची दो घड़ी बुआ जी तै बात कर ले, कोई दिन। अच्छा, तू दादी लाग रही सै इस घर की, बात में बैठी रे, मन्नै कोनी करणी आवै। कोई बात ना माँ, थम भी कर लियो। मैं ना बोलूँ, हाँ तो बुआ भी न्यू कह, बहू बोल। हाँ, तू दादी बण जा इब्बे पहली। जा। ठीक सै, ठीक सै। देखे इसके लखण, काम करके राजी कोनी बिमला, जमा सारा दिन खून पियो सै या। बिरमती, बेबे कसूता काम तेरा, तो न्यू धमकाया कर बहू नै। माँ न्यू को काम का हाथ ए कोनी लगावै। आराम तै भी बोल लिया कर। के बोलूं आराम तै इसतै? भाभी, ये टाइम खराब आ रहा है। आया रहेगा स्याणी, जमाना मेरे में बढ़ रहा सै, मन्नै बेरा है, किसा काम सड़ा के करै सै। ना, फिर भी फर्क सै। हाँ, फिर भाभी, काम तो तू भी कर ले बेबे, थोड़ा बहुत तो। के हो गया, बना लेगी, किसी का आगे तो रुक जाया कर, डांटण आराम तै बैठ जाओ। नणद आ री, के कहोगी आपां नै? तो बिमला काम थोड़ा सै के घर नै, बहुत घणा काम सै, सारे लागां नै जिद भी बड़ में कोनी आवै। तन्नै बेरा डांगर और सुर, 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 न्यू नै बैठी और सारा दिन फोनां पर लागी रह सै। फोन में के आपके बाप नै देखै सै या? ना, ये न्यू ना बोले। मेरी तो बहू मोड़ भी कहण की जरूरत कोनी, आपे आप सारे मोती चुगो दे सै। हाँ, तो क्या काम करै सै, जिद्दे कह सै नै। भाई, काम नहीं करै तो कुकर जरूरत ए कोनी पड़ै, मन्नै तो मौका ए कोनी दे कहण का। ये तू देख लिए कितनी देर में चाह आवैगी। इब चाहे मैं कितनी देर थारै घरां बैठ जाऊं, जब न्यू भी कह देते इतना टाइम क्यों लाया ही माँ। देखण लाग रही ज्ञान, ज्ञान की भी खूब सेवा मेरे करे तो। मेरे छोरे के करम फोड़ दिए इसने। पेट भर गया मेरे तो। अदरक नै, तो इसमें चीनी नै और पत्ती भी कोनी, धोली धोली पड़ी सै या। हैं? या चाह हो सै के? मेरे स्यामी ते चल जा उरे तै, अश मामा ना करे। ओ ले। या चाह बनानी देख ले। बैठ जा बेबे उरे। ना इतने तो बहुत भुंडा रवैया सै बेबे यो तो। हाय, कती स्वाद चाह है वीरमती। मेरी न्यारी ल्याई होगी फिर। मेरी में तो किमे भी कोनी। अरे भाभी, म्हारली में घूंट भर के देख ले, जमा स्वाद सै। इबे आ दे के दिखाऊं तमने, नणद लागो सो नाते मैं झूठी कोनी प्याऊं। पीली धर दे, या तो हमने भी ना पीण देवे। यो के सांग कर रख्या फिर, बहुआं नै कोई मारया करे के? मारूं क्यों ने? ना बेबे। सारा दिन मैं एक घूंट चा पीऊं, या भी कोनी बरण सर की बना के ल्यावे। भाभी, बीमार हो जागी, इतना गुस्सा ठाणा ठीक कोनी। इतने भगवान कोनी ठावे, इसका आगे तो मन्ने ठावे कोनी, अर ठा ले ना तो भगवान मौज हो जा। बीमार कोनी, घर खराब हो जा, 2 मिनट लागे। जिते तो कहूँ देखिए, बीपी हाई हो इसका तो। खून खा लिया। पहले तो कोनी करया करदी बेबे तू न्यू। माँ कोनी करया करदी, इसने करवा राखे सै। काम तो करके जमा नहीं छड़ांदी। चल, तू नहीं देखा, अब चलो। मम्मी ने जो काम पसंद नहीं है तो क्यों करे माँ ने? ठीक सै भाभी, जाऊँ हूँ फिर, आ जियो नी नन बतला लेंगे शायद घड़ी। आ जा भाभी। माण का तो कोनी होंदा बेबे, गलत सै। तेरे बहू सही कह री सै, जित तन्ने बात आवे सै। ए बेबे, मेरी तो खूब तो इब देख चोट लाग रही सै, खूब तो नुहावे सै, खूब मालिश करे सै। फिर तो जिद्दे की आवे सै। और मेरी तो बढ़िया सै, फिर मैं बोलूं कोनी तेरे ढाल। की भी कोनी नहा री। तेरे ढाल मैं कोनी बोलूं तो। तू क्यों बोलेगी? आ जाओ। तन्ने आगा आगा काम करे तो बता क्यों बोलेगी? आ जा। ये हो रहेगा घर परिवार ना, सफाई लगावे। अरे माँ रोटी बनाण लाग री, तू सुत्ती पड़ी है, कोई शर्म सै कि नहीं थोड़ी बहुत? यार, क्यों सिर में दर्द कर रहे हो? मेरे तो पहले ऐसा कोनी। हैं? के कहूँ, सुणदी कोनी? सुन गई। हैं? तन्ने कहूँ हूँ। हाँ, सुन गई तो क्यों टटकावण लाग रहे हो नू? अरे तो माँ रोटी बनाण लाग री, तू सुत्ती पड़ी है। फिर? जमा शर्म लिहाज कोनी के? तो माँ बुआ की बनाती होगी, बुआ ने खाई ना थी, मैंने बनाई जब। तेरे के हो गया? रात ने सो लिए? लाग गई आँख, फिर इसमें गुनाह कर दिया कोई मैंने? आंखें लग यार, सोंदे हाण गोली ना लग यार। ठीक, जा रोटी बना ले। और माँ ने कह दे। खराब हो रही है, कोना मेरे बस की बात। और माँ तो मैंने कही थी, जब माँ बनाने लगी रोटी, समझ गए? हल कोन चलाना। ना करया करो। हल कोन चलाना। कोन चलाना? फिर थारी माँ चला रही है के? हैं? माँ के पाँव तो इब आराम है मुश्किल ते। हल चला रही है, शर्म तो आवे गंदे। तो भाज के बनानी है रोटी, एक जगह बैठ के बनानी होंदी होंगी। हाड़ फट रहा है के? मेरा बुखार चढ़ रहा है। एक गोली ले ले, शाम ने पड़ जी आराम ते। दो टिकड़े गेरने उन, जी लिकड़ा है। तो के बात, थारी माँ वे दो टिकड़े गेर लेगी तो थारी माँ का जी लिकड़ जाएगा? बराबर जबान ना करया कर, तन्ने बेरा है ना? तो पहली बात तो यार, थमने मतलब ही नहीं होना चाहिए इस बात का। क्यों नहीं होना चाहिए मतलब? बाबू ने भी बेरा अक माँ रोटी बनाने लाग रही है, बाबू तो ना बोले आके। बाबू ना बोल्या होगा, मैं बोल लूंगा। तो बस तो सुन ली ना, जिसे बोले उसे। सुन ली कोनी, फिर तन्ने मेरा बेरा है। खड़े हो ले यार, सिर में दर्द ना कर। खड़े हो ना, खड़ी तू हो ले, चल रोटी बना फिर सोइए। माँ ने कह दे। पागल, दिमाग में कीड़े पड़ रहे हैं के? तेरे पड़ रहे हैं। समझ कोन्या? रैपटा मारा तू रोगी। रैपटा? ठीक है। सुपने में मारियो। क्यों? फिर दो रोटी सेक लेगी तो क्या गोली लाग जाएगी? बाबू भी खाओगा, दो बात कोनी बना, 10 रोटी सेकेंगे, चल खड़ी हो। तो कोई ना सेक लेगी। भाई आओ आज। कोनी आऊं माँ, मैं सेक लो थमे। मेरे साथ ये तीन दो पाँच मत ना करया करो। तीन दो पाँच ना हो यार। समझ गए? तू जिद्दी मत कर, मैं बताऊं अपने बाहर के काम में तो मतलब रखा करो। फिर तू संभाल ले। माँ! के रोला कर रख्या सै? के माँ, दिक्कत हो गई के थारे 10 रोटी सेक दिया ने? मेरे तो कोई दिक्कत होई नहीं। फिर के थमने सिखा के भेजे है? ए बेटी। माँ तू भीतर चल। जा खड़ी रोटी पहुंचा। कोनी पाऊं मैं तो। तो बोले। वो जबरदस्ती हो गया। मन्ने तो सुत्ती ने ठाण लाग रहा, रोटी पो। हाँ तो फिर के बात होगी जी, लिकड़ा के? रात ने सो लिए, घणी बड़ी रात हो है। माँ बना लो थम रोटी। रात ने भी सोना, दिन में भी सोना है। मैं बना दूं भाई, लड़ा ना। लड़े क्यों था, माँ गलत तो पड़ेगी ना। शेर भी तो बन के दिखाऊंगे, शेर सूं मैं। अच्छा। अच्छा। तो शर्म हो तो मन्ने कहनी ना पड़े। अब कोने मेरे तो बेशरम खुद है। बेच खाई शर्म। बेच खाई। सुन ली। इब ले आई थी, यो भी तोड़ के गेर दिया कि मैं नहीं खट्या हुआ इस बन्नो पे। देखिए, इब ले आई थी, यो भी तोड़ दिया। क्या है ना, कोन छोड़, क्या है ना भी। तो बारिश में बाहर छोड़ोगे तो जरेगा और तो मैं थोड़ी नहीं छोड़ू बेटा, बाहर तो वाए छोड़े से। तो इसे इसे काम तो माँ तू भी कर लिया, ये हल्के फुल्के सामान तो ठा लिया कर, क्यों रोज देही तोड़वाया करे मेरे पे उसकी? भाई, उसने तो आज मेरी खूब रैली काट दी, वा तेरी बुआ आई थी, हैं, और वा तेरी ताई आई थी, उनका आगे इतनी बोल रहा है, बस पूछे ना। तो फिर चा बना के ल्याई, वा बेकार बना दी, मेरे लिए मैं तो न्यारी बना के ल्याई, वा ल्याई, अदरक गेरी ने, ना चीनी गेरी, ना चा पत्ती, धोली धोली पड़ी, मैं दोबारा बना लिया। तेरी ताई नू बोली, मेरी तो बेबे बढ़िया सा, तेरी बुआ भी बोली, मेरी तो बढ़िया सा। तो मैं एक बात बता, तेरे हाथ थोड़ी बंध रहे थे, पटापट दे उसको उड़े, दोबारा बनवा लियो। एक तो दिया मैंने खैंच के, मखा मेरे आगे बोले से मटर मटर। मैं भी एक बात बता, मैं के करूँ इसका? मैं इसका मार मार के छक लिया, पर या है कि अपनी हरकत तो बात ना रही। तेरी बुआ भी नू बोली, नू नहीं करया करे, जमाना इसा कोनी, फलान कोनी, के धो के पीऊँ इसने? तो के करूँ मैं, नू बता दे तू के करूँ? के करे के तू समझा, अर चाहे मार इसके, मन्ने कोनी बेरा। समझाण ना मैं उसको थोड़े मारूं के, पर वा बेहुदी हो रही है, उसके के मैं समझ में कोनी आंदी। मैं टेकूंगी ना, मैं सासू बाजूंगी, तड़का कुआ झेरा करेगी, बेटा तेरा घर खराब हो जा, फिर नू कहेंगी सासू ने मार दी। फिर इसका मतलब इतना वो थप्पड़ मार दिया था, भी वा कुआ के झेरा ही करती होगी। हाँ, बेरा कोन प्लाट कानी गई थी। उसने खून खा लिया, आन दे आज घरा। आवै ना जिब बूझ लिए आराम तै, माँ के बोली, तू के करके आए? कम तै कम रिश्तेदार आगे तो न्यू सोच ले, अपने घर की बेइज्जती होवै है, सुथरी चीज बना के दे दूं, आराम से ले लूं उसकी। रिश्तेदार आगे भी ना डटती। अर बेटा, रही बात, मैं तो अपणे तेरी बुआ गेली बतलाऊं, मैं तो बुआ गेली बतलाऊंगी। माँ, तू चाह बना ल्या, पाछे बतला लिए, सांझ नै उरे राख लिए। अर इबे मैं जीऊं सूं, घणी दादी ना बणे। तेरी बुआ भी उसे की मेर लेवे। तो बाहर के तो लिया ही करे, बाहर के तो तन्ने ही कहवेंगे, क्यों बड्डी ठहरी तू होगी, उसने के कहवे? अर बिमला न्यारी सफाई लावे, नू कोनी कहवे, बेटी तेरी सासू कहवे उस तरह कर ले। तन्ने बहू कोनी सुहावे, मेरी तो इतना काम करे सै, मेरी तो कदे भी ना कुहावे, इतनी थोड़ी ना बोल्या करे। न्यारी वो बोल के गई, मैं थारे घर ना जाओ, म्हारा घर खराब ना करो। किसे ने सही कही है, देखे बाप घर और करे आप घर, वो काम सै। इब के करां बता? करणा के है, मैं आप देख लूंगा उसने तै, ठीक है? समझा चाहिए यार, ते प्यार ते बोला, अपना काम करना चाहिए, अपन के मतलब सै फालतू। ना, ना, ठीक सै, काम तो वा ही करेगी और बुढ़ापे में भी तू काम करेगी के? अर ना उसकी माँ धोरै फोन कर दे। लोगो, म्हारा तो रोज का खाड़ा हो गया। कर लूंगा। जा तू प्लाट कानी जा। हाँ, तो सारा ही काम ना लेट होगी, घाम हो गया, तो मोटी मोटी मारनी पड़ेगी जाके थाना में। ना, मन्ने एक बात बता, तेरे समझ में कोनी आंदी के? इब के कर दिया मन्ने? बुआ आई थी घर ने, तन्ने के माटी पीटी है माँ की? मन्ने तो कुछ ना कही। अगर मेरी बातां पर विश्वास ना तो बुआ तै पूछ लियो। अगर के बूझूं मैं बुआ तै, मेरी माँ झूठ बोले है के? हरदम तू न्यू कह दे, फलाने तै बूझ ले, धकड़े तै बूझ ले। तो हर टाइम थारी माँ ही सच्ची है के? तो वा झूठ बोलेगी के? तो सुन लिया करो। अरे उसने 9 महीने पेट में राखे, मेरे आगे झूठ बोलेगी वा? तो मन्ने तो इसा कोई काम ना शर्म कर ले, मैं तेरे तै समझाऊं हूँ, क्यों अपने हड्डां रोज तोड़वाया करे तू? यो तो बहाना मिल रहा ना हाड़ तोड़न के तो। थोथरा सा, तन्ने मैं बताऊंगी सत्यानाशी। बहू का मारा चौड़ा पूरा गली का मैं। सत्यानाशी, जमा शर्म बेच के आई है, पूरा गाल का बीच में लाग रहा बहू का मारण ने, हैं, घर कोनी? तन्ने ना बेरा ताई, बेहूदी हो रही है या। मेरी माँ के आगे क्यों बोल रहा है? अच्छा, तेरी माँ लाग रही सै एसपी, हैं? बहुआं का मारा करे के मारा, आगे मारा तेरी माँ ने। फिर एक बात बता, पिटण के काम करेगी तो पिटेगी। अच्छा, तू भी मार और तेरी माँ भी मारे, गाम आळां ने और कह दे, और लाग जाए मारने। बुआ जी, बताइयो, मन्ने कुछ कही थी, थम गए जब? भाई, बात सुन ले, किम्मे नी कही इस बहू ने, चुपचाप सुनी गई और अच्छा थप्पड़ खाया इसने। कुछ कही कोनी, जब तो कहा है तने। हाँ। बात बता ताई, बहू तेरे भी तारी है, चूकी भी खुड़का ना होता थारे। मेरी बहू का, मेरी बहू का मन्ने बेरा सै, समझ गया? फिर नू कोनी मारूं थारे की ढाल। फिर ना मारे तो इसने भी समझाना है, इसने भी लखण दे ये बात के। लखण नू ना आवे, गाल का बीच में मारेगा। चले जा मेरी आंख्यां आगे तै। निकल जा अड़े तै। इसने समझाया कर थोड़ी। कोनी समझे? ठीक है। या तो समझे रही है, जब तो बोला कोनी थारे आगे, नहीं तो दे दे हमने गंठा रोटी माँ बेट्यां ने। अरे इब ना रहा कर चुप, बांगड़ टाले बराबर। समझण की जरूरत हमने है माँ बेट्यां ने। उन्ने मेरी भी शर्म कोनी करी ना, पट दे से हाथ ठा दिया बहू के ऊपर। ये शर्म है। वा ना इसने बेरा, भोली। और के कह तू इसकी बहू? 4 दिन हो गए मन्ने देखदी ने, गिलास पाणी का भी कोनी ठांदी, ऑर्डर देवे इसने बराबर, मम्मी आप कर ल्यो, मम्मी तम कर ल्यो। बोली हूँ कदे गया ना। हाँ। हैं? घर नू ए ना बसाया जांदा। चुपचाप करके ना पाँव में दर्द होंदे सारा काम करे सै। अर घणी बोलोगे ना माँ बेटा, ठा के लतड़ा जांदी रहेगी, फिर ले लियो किस पर लियोगे बहू। बस जगह थारा ढूंढ बढ़िया आला। सही कह ताई। सही कह है, अक्कल ले ले। ये है। सुनीता, मन्ने माफ कर दिए। मैं सारी हाण माँ की बात सुने गया, तेरी तो मन्ने कदे सुनी ए कोन्या। मेरे तो उसने जो कही, वो ए मान ली, पर आगे तो ऐसा ना होवे। सुथरी ढाल रहेगी तू भी इस घर में, और जो काम करने का माँ के हक का होगा, वो काम माँ भी करेगी। ठीक? मैं क्यों कहूँ, अगर माँ पे मैं काम करवाऊंगी, पर ताई जी काम करते करते बेरा है बेटी, मन्ने तो सारा बेरा है, मन्ने के समझाओ सै, हैं? कीड़े तो इनके चाल लगे, अरे दरखत के तले बहू कूट दी दद्दड़ दद्दड़, ये दरखत भी गवाही देगा तेरी। तो के करूं ताई मैं? हाँ। भीतर बड़ते के साथ भड़का दिया। भड़का दिया। क्यों बेटा, अनाज कोनी खांदा के? तन्ने दिखदा कोनी अक मेरी माँ के कहण लाग रही है मेरे बारे, बहू के बारे में? अर घर तेरा उजड़ेगा, तेरी माँ का ना। बहू तन्ने चाहिए सै, औलाद तन्ने चाहिए सै। बस ताई, ये बात ना कोई इस समय। चले जा मन्ने, मेरे ते बुरा नहीं है, इस बहू का कदे हाथ भी लगा दिया तो देख लिए। अरे तेरी माँ ने भी कहूंगी जाके ना, उस दिन तो मैं चुप रह गई थी। डट जा री, नू ना सोच लिए मेरी ताई है। ठीक सै, मन्ने चंडी का रूप करते आनी देर ना लागेगी। ना ताई। हाँ, मैं नू ना देखूंगी कि यो मेरे पेट का कोनी, देवर का सै। बस ताई, इब कितना सुनाओगी, समझ गया मैं, पर मेरे सारी समझ में आ गई। आगे तो इसी गलती ना करूं। और सुनीता, तेरे ते भी माफी मांगू हूँ मैं। रहने दो, हाथ ना जोड़ो, कोई बात कोनी। देख, चल। देख, फूल से झड़ा है, देख बेटे पाछे भी। हैं? राजी बोलना तो कोई बात ना बेटी। और के? आदमी का के मारणा हो सै, बोले लुगाई का मार दिया, भीत का मार दिया, बेअकल ऐसा ही हो। चल, कोई नहीं। तसला ठा ले, मैं फोड़े गेल गोबर गार दूंगा। और सारा काम निपटा के। मैं आपे कर लूंगी काम तो। ना, घलवा ले, हाथ तो घाल ले सही हो। ना ताई जी। ठीक सै, मैं जा सूं। आजा भाभी। चल। अरे, सारा करवाया ये? बुआ, घर नै चले जाओ सीधे। अच्छा। रहने दो, मैं अपना आप कर लूंगी। चल, ठवा दूंगा, एकली दुखी होगी। हला तसला। ये झोले भी कोनी धो के धरे, नु कोनी। आए, उरे नै आ। हाँ माँ। कद गई थी? कै घंटे लगा आई? माँ, घेर का सारा काम पड़ा था, भैंसां नै पाणी प्या के रास्ता नुहाया ही उननै। फेर नुहाया तो 10 घंटे लागेंगे। फिर के हो गया माँ, क्यां तै गरम हो रही है? काम तो करके आई है या। लागै सै, बड़ी आली घूंटी प्या ल्याई, पेड़ां नीचे पत्ते भी घोळ ल्याई और जबान तै भी घोळ दी। मन्नै तो कुछ ना करया। तेरे ये मारू ले। है, है। है क्या, क्या मतलब होया? माँ, रहण दे, सारी उम्र गई तन्नै ये काम करती नै। अर आज मेरी बुआ अर मेरी ताई मन्नै ना समझावैं तो लागै मेरा अक्कल लागै कोन्या हो। इन्नै तो घर पड़वा राख्या सै। घर उन्नै ना पड़वा राख्या माँ, घर तू पड़वाण लाग रही है। क्यों? लेवै है, देवै है, कांडी लगा दे है मेरे, अर तो बाहर तड़वा दे इसके। या किसे की जाई कोन्या। काल तेरी छोरी होंदी और उसकी गैल न्यू होंदा, फिर क्या करदी तू? काम कोनी करे ढंग तै। काम तो सारा या ही करे है। अच्छा, सारा या करे, तुझे कर सके। पिटे भी जा और तेरा काम भी करे जा। हाँ, और फिर भी तेरा सबर ना आता। मन्नै बेरा सै तू किसनै सिखा राख्या सै? ठीक सै माँ। हाँ। तू एकली रहण की है, एक काम कर, अपणा रह आड़ै, मैं इसनै किते बाहर ले जाऊंगा, उड़ै रह लेंगे हम, किते बाहर कर खा लेंगे। जब तेरा बहू बेटा की सुहाणा कोन्या तै, मैं भी अपणे बरगा बणा लिया तन्नै। उनकै भी तो बहू होगी, अक तेरै घणी आ रही सै। हाँ, उनकै बहू आ रही है, पर तन्नै बेरा है, ताई के जी पै के बीत रही है। टांग टूट रही है ताई की, फिर भी सारा काम करा है घर का। और आज तक तेरे धोरै बैठ के नै अपणी बहू की चुगली करी है के? बताई है? पाणी का गिलास भी कोनी ठांदी वा। ठीक सै भाई, तेरी ताई बढ़िया लागै सै और उसे की मान ले, मैं तो टाल कर दूंगी। इन्नै माथे पे चढ़ ले, मैं तो पाछै कहूँ ही कोनी। और भाई गलती होगी, मैं पाछै तन्नै कोनी कहूँ। माथे पे चढ़ण की बात कोन्या, इब भी तो टोन में बात करण लाग रही है। तेरै न्यू कोन्या अक मेरे बहू बेटे घर तै जावेंगे, पर तेरी तो टोन खत्म ना होती। ना बेटा, घर तै क्यों जा, घर तै तो जा ना, मेरे गांव में बदनामी हो जाएगी। और तम इतना बदनामी तै डर लागे ना, तो मन्नै सिखाओ कोनी हो। भाई, मेरे तै गलती होगी, मैं बार बार में या बात ना कुहावै और आगे मैं टाल कर दूंगी। माँ, ठीक सै बेटी। कौन सी बात होगी, हिसाब की बात में वैसे। तेरे पै हो ना तो कर लिए बेटी, और मैं कर लूंगी। ठीक सै। कर लोगे काम तो मैं ही कर लूंगी माँ। हाँ। प्यार तै बोल तू लिया। सुख शांति तै बैठी रह, अगर इसनै न्यू बता दिया कर बेटी, यो काम न्यू होणा, न्यू होगा। ना बताऊं कोनी बेटा, मैं कर लूंगी। तू न्यू कह ना मेरी ताई करे है, आगे मैं कर लूंगी बेटा, गलती होगी। तो ताई की तो मजबूरी हो रही है, बहू ऐसी आ रही है उसकै। तेरा तो सारा काम करे है और पिटै भी थी तेरे धोरै। तू न्यू देख, आज तक अपणे घर एक भी फोन ना करया इसनै। उसकै बहू इसी आ रही है, वा तो उरे पन्ने पर आवै थी, तेरै आगे ना कहती, मेरी बहू तो इतनी बढ़िया आ रही है, मेरी बरगी बहू तो एक भी कोनी। तेरे की ढाल फैला दे सारे गाम में, जुकर तन्नै करी है, आंदे के साथ सोरा भड़का दिया है, और सारा काम करे वा। वा झूठी बड़ाई मारै सै भाई, ठीक सै। झूठी बड़ाई मारै थी, तो तू देख ना घर की इज्जत किसकी जावै है। इब काल नै बाहर नै दो लुगाई कहवेंगी, ये बीरमती तो अपणी बहू के बारे में न्यू कहवै थी। ठीक सै भाई, गलती होगी, बार बार में ना कुहावै, और उरे रहो, और मेरे एक बेटा सै, एक बहू सै, मैं के करूंगी, एकली डोलियां टक्कर मारूंगी। ठीक है सुनीता, और मैं फेर कहूँ तेरे तै, ये भी जो पाछै बात होई है ना, सारियां नै भूल जाइए। ठीक सै बेटा, मैं ये पाछै तंग कोनी करूँ तन्नै। ठीक सै। ठीक सै ना? चलो फिर। तेरे पै हो उसा कर लिए, किमे मैं कर लूंगी। बना लो किमे मीठा। और माँ, देख इब भी समझ जाइए। ना तो आजकल इसी बहू आवे हैं, मन्नै बेरा सै। मन्नै तो एक बार कोनी पड़ोस में न्यू बोली, खैंच के लिया कर, के तू बहुआं नै सिर पर धरै सै, सिर पर ना धरै, उसकी दिमाग में बैठगी। हाँ, तो बस इब अपणी राजी राजी राख, एक बहू है तेरे। ठीक सै बेटा, जा। ठीक सै। बुआ आ रही है ना, तो उन्नै देख देख ज्यादा माचो ना, समझ गए? के कहना चाहो? कहना चाहो, कदे सुत्ती नै ठाओगे, कदे किम्मे, कदे किम्मे। पहले भी तो थारी माँ ए काम करया करती, बेरा कोनी था तमनै? मन्नै ना देखी। मन्नै ना। मन्नै तो इब देखी सै। और मैं तो भाई कहूंगा, अगर मेरे आगै माँ काम करेगी तो। या रामायण थारी बंद होगी कोनी हो, सारी हाण या ए। तो घर तै लिकड़ी नै थारी रामायण शुरू होई नै। मेरे एक चीज समझ कोनी आई, तो बतांदी क्यों कोनी? के बताऊं? हाथ कोनी लांदी और तू काम करे जा। मन्नै तो बेरा पाट्या करणा रहा जब एक दो दिन। बेटा, जिसनै आप तै नहीं दिखै, कह तो घणा किमें हो जाए। बेरा है के माँ, मन्नै तो बेरा कोनी पाट्या इस बात का। इब घरणै रहा जब बेरा पाट्या है, नी तो राम है। सोगी कदे न्यू, कदे न्यू, फिर ऊपर तै मेरे तै कह, बुआ नै देख के माचै है। जान तै मार दूंगा, तो स्याणी बणदी हो ना। तो मैं बुआ। बुआ जी। हाँ बेटा, आ जाओ। परवीन। हम तो तेरा धन्यवाद करण आए हाँ, अर गैल ताई का। जे तू ना समझावै, तो म्हारा तो घर उजड़ जावै। मैं माँ की सिखाई है माँ के, रोज कूट दिया करता इसने। अर जब की ताई म्हारे घर नै जाया करती, तो भाभी के बारे में बेरा ना के के बड़ाई करया करती। आज तक न्यू भी ना बताई अक या काम का हाथ ना लगाती। पिया जी, थारे देवर जी सही बात कहण लाग रहे हैं। ताई जी ने कदे बुराई ना करी थारी, हमेशा बड़ाई करया करती, अक म्हारी बहू तो बहुत काम करे है। तो बेटी, बुराई तो मैं भी कोन करूँ मेरी बहू की, मन्नै तो जान तै प्यारी है। अर चाहे मैं करूँ अर चाहे या करो, काम काम होणा चाहिए। ना, करण लाग जा बुराई। के बात सै? बता दे सारी बात भाई नै। के बता दूं? रोया करया करती, वो बता दे। पाणी में आग ना लगाओ, बसे बसाए ढूंढ ना उजाड़े, खड़े होते ढंग से। तो सही कहा है माँ। सच्चाई कह दी तो पाणी में ला दी। सच्चाई। जब तेरे हाथ पा काम ना करेंगे, जब भी हाथ ना लाओ काम के, फिर क्या करेगी? कोई ना भाई। अरे आगे आगे बूढ़े होवांगे, जवान कोन रहवां, काम कौन करेगा? इसमें समझ आ जाएगी ना सारी, जब ये आप कर लेगी। अरे ये तो मशीन सै, जितनी चलाऊंगी इतनी चालेगी। माँ, गलती होगी मेरी, अर आगे की तो बहुत दूर की बात, मैं इब भी काम कोन करण दूँ थमने। माँ, मैं न्यू सोचा करती हमेशा, सासू ससुरा का कितना ही कर लो चाहे, हमेशा उनने बाहर जाके बुराई ए करनी है बहू की, पर मन्ने नू ना बेरा था, मैं गलतियां पर गलती कर रही हूँ, उसका बावजूद भी थम मेरी बड़ाई करो हो। और कोई बात ना बेटा। दे माँ।